अस्सलाम वालेकुम डियर स्टूडेंट, 8 क्लास के जो बोर्ड एग्ज़ाम होना है उसके लिए पैक्टा की तरफ से डेट शीट आ चुकी है। वो डेट शीट आप मेरे चैनल पर चेक कर सकते हैं, मैं ऑलरेडी उस पर वीडियो बना चुकी हूँ। तो उसके बाद जो पैक्टा की तरफ से मॉडल पेपर भी जारी किए गए हैं उन सब्जेक्ट के जिन सब्जेक्ट के पेपर होने हैं, यानी उर्दू, इंग्लिश, साइंस और मैथ के। तो ये मॉडल पेपर भी आप मेरे चैनल पे चेक कर सकते हैं, मैंने वो सारे पेपर सॉल्व किए हैं। तो अब हमारे सामने ये उर्दू का पेपर है, इसको हम सॉल्व करते हैं। 100 नंबर का आपका पेपर होगा जिसमें से 40 नंबर के 40 MCQs हैं। तो सबसे पहले हम देखते हैं, ये MCQs नंबर 1 है, फिजाइया के दुरुस्त इस्तेमाल वाला जुमला है। तो इसका सही जवाब ए है, सुबहान अल्लाह क्या खूबसूरत नज़ारा है। उसके बाद सवाल नंबर 2, अमन व अमान वाले माशरे के लिए ज़रबुल मिसल बोली जाती है। इसका सही जवाब ऑप्शन बी है, शेर और बकरी एक घाट पर पानी पीते हैं। सवाल नंबर 3, चढ़े नाक पकड़े कान, बच्चों बोलो कौन शैतान। इस पहेली की दुरुस्त बूझ है ऑप्शन डी, ऐनक। उसके बाद सवाल नंबर 4 है, सूरज मगरिब की तरफ सफ़र करता है। इस जुमले में लफ्ज़ तरफ की दुरुस्त जमा वाला जुमला है ऑप्शन ए ठीक है, कला के अतराफ फ़ौज खड़ी थी। सवाल नंबर 5, हाथ से जाते हुए माल से जो कुछ मिल जाए इसे गनीमत समझा जाता है। इस मौके पर बोली जाने वाली कहावत है ऑप्शन सी, भागते चोर की लंगोटी ही सही। सवाल नंबर 6, पाकिस्तानी टीम ने मैच जीत लिया। इस जुमले में इसम सिफ्त की कौन सी किस्म इस्तेमाल हुई है, सिफ्त अददी। सवाल नंबर 7, दुरुस्त अलिफ बाय तरतीब है ऑप्शन ए ठीक है, जंगल, जग, जमील, जमाल। सवाल नंबर 8, फातिमा एक ज़हीन तालबा है, वो रोज़ाना स्कूल जाती है। इसकी 3 सहेलियां हैं, वो तीनों मेहनती हैं। इनमें फ़ाइल और फ़ेल के इस्तेमाल वाला जुमला है ऑप्शन बी, वो रोज़ाना स्कूल जाती है। इसके बाद सवाल नंबर 9 है, मुतज़ाद अल्फाज के लिहाज से दुरुस्त जुमला है ऑप्शन ए ठीक है, ये मुहिम सर करना सहल नहीं दुश्वार है। सवाल नंबर 10, ज़मायर की तज़कीर व तनीस के मुताबिक दुरुस्त जुमला है मेरा जूता टूट गया है ऑप्शन डी इज़ करेक्ट। सवाल नंबर 11, एक शायर जंगल में सफ़र कर रहा था, रास्ते में इसने एक शेरनी, मुर्गा और कबूतरी का जोड़ा देखा। इसम तज़कीर की दुरुस्त फहरिस्त है ऑप्शन सी दुरुस्त है, कबूतर, मुर्गा, शायर। सवाल नंबर 12 है, मुहावरा मुकम्मल करें, बेगानी शादी में अब्दुल्ला दीवाना ऑप्शन ए दुरुस्त है। सवाल नंबर 13, बेखतर कूद पड़ा आतिशे नमरूद में इश्क, अकल है महवे तमाशाए लबे बाम अभी। इस शेर में तलमी है आतिशे नमरूद ऑप्शन सी। सवाल नंबर 14, अल्फाज की तकरार के हवाले से दुरुस्त जुमला है ऑप्शन बी, माह रमज़ान इस्लामी तारीख में बाबरकत व मोहतरम है। सवाल नंबर 15 है, बाग के दुरुस्त तलाज़मात हैं ऑप्शन ए, पौधे, परिंदे, तितलियां, दरख्त, फूल। सवाल नंबर 16, आम बोल चाल वाले अल्फाज के लिहाज से दुरुस्त जुमला है ऑप्शन सी, इमला की दुरुस्ती अच्छी तहरीर के लिए लाजिम है। सवाल नंबर 17 है, फल खरीदे गए। इस जुमले का फेल मारूफ में दुरुस्त जुमला है ऑप्शन बी, हमने फल खरीदे। सवाल नंबर 18, तशबीह के इस्तेमाल वाला जुमला है ऑप्शन सी, इसका चेहरा चांद की तरह रोशन है। सवाल नंबर 19, फेल मुतद्दी के दुरुस्त इस्तेमाल वाला जुमला है आबद ने तस्वीर बनाई ऑप्शन बी। सवाल नंबर 20, मुतशाबे अल्फाज के इस्तेमाल वाला जुमला है ऑप्शन ए ठीक है, महफिल में ज़िक्र और फ़िक्र की कदर है। सवाल नंबर 21, लफ्ज़ मुस्ततील का दुरुस्त तलफ़्फ़ुज़ है ऑप्शन बी, मुस्ततील। सवाल नंबर 22, मुरक्कब जुमले की निशानदही करें। इसका ऑप्शन सी ठीक है, मुझे बुखार था मगर मैं फ़ुटबॉल खेलने चला गया। सवाल नंबर 23, ख़रीदना फ़ेल से बनने वाला दुरुस्त फ़ाइल है ख़रीदार ऑप्शन सी। सवाल नंबर 24, इसम ज़र्फ़ ज़मा के दुरुस्त इस्तेमाल वाला जुमला है मैं आज सुबह 4 बजे उठा ऑप्शन ए दुरुस्त है। सवाल नंबर 25, हर साल सैलाब की वजह से काफ़ी नुकसान होता है, सैलाब से होने वाले नुकसान से बचाव मुमकिन है ऑप्शन सी, डैम और बैराज बनाकर। सवाल नंबर 26, दरमान के हम काफिया अल्फाज की दुरुस्त फहरिस्त है ऑप्शन ए, अरफान, अरमान, ईमान, सामान। सवाल नंबर 27, आपके एक हम जमात के घरेलू हालात ख़राब हो गए, आपका इसके साथ रवैया होगा
آپشن اے اس کی ہر ممکن مدد کرنا۔ سوال نمبر 28 استعارہ کے درست استعمال والا جملہ ہے۔ آپشن سی ماں نے کہا میرا چاند آیا۔ سوال نمبر 29 لفظ افراد کے مترادف والا جملہ ہے۔ آپشن بی پاکستان میں آموں کی کثرت ہے۔ سوال نمبر 30 آپ نے اپنے دوست سے گھڑی ادھار لی جو کہ خراب ہو گئی ہے، آپ اپنے دوست سے رویے کا اظہار کریں گے۔ آپشن سی معذرت کا۔ سوال نمبر 31 انسانیت کی خدمت کرنے والی شخصیات میں کئی اقدار موجود ہوتی ہیں سوائے خود غرضی کے۔ آپشن اے۔ نمبر 32 لفظ کارآمد سے مراد ہے مفید۔ آپشن بی۔ نمبر 33 عبارت کا مرکزی خیال ہے۔ آپشن بی بہترین انسان وہ ہے جو آسانیاں تقسیم کرے۔ سوال نمبر 34 در حقیقت انسانیت کے عہدے پر مقرر ہیں۔ آپشن ڈی درد مند۔ سوال نمبر 35 بچوں کو معاشرے کا کارآمد رکن بنایا جا سکتا ہے۔ آپشن بی تعلیم سے۔ اس کے بعد اس نظم کو پڑھنا ہے اور اس کے بعد جو سوال نمبر 36 سے لے کر 40 تک کے جوابات دینے ہیں۔ تو سوال نمبر 36 ہے نظم میں لفظ سہل کے معنی ہیں آسان۔ سوال نمبر 37 نظم میں پت جھڑ کی رت میں پھول کھلانا سے شاعر کی مراد ہے۔ آپشن بی مشکل حالات میں بھی اچھائی اور کام انجام دینا۔ سوال نمبر 38 شاعر نے ٹوٹے ہوئے دلوں کو محبت سے جوڑ دو سے سبق دیا ہے۔ آپشن اے دوسروں کی مدد اور محبت کرنا۔ سوال نمبر 39 نظم میں سب سے زیادہ اجاگر کی گئی ہے۔ آپشن بی حوصلہ اور امید۔ سوال نمبر 40 نظم کے شاعر ہیں۔ آپشن اے سعادت نذیر۔ جی اسٹوڈنٹس یہ تو تھے آپ کے ایم سی کیوز۔ اس کے بعد ہمارا سبجیکٹیو حصہ ہے حصہ دوم۔ اس میں مختصر سوالات ہیں اور یہ کل 30 نمبر کا ہے۔ سوال نمبر 41 درج ذیل میں سے کوئی سے 10 سوالات کے مختصر جواب لکھے۔ تو یہ سوالات ہیں آپ کی بک میں سے، آپ نے ان کے جوابات لکھنے ہیں۔ تو یہ ٹوٹل جو ہیں وہ 13 سوالات ہیں، شارٹ کوسچنز ہیں، ان کے آپ نے آنسر لکھنے ہیں۔ اور اس کے بعد یہ سوال نمبر 43 ہے، 10 نمبر کا خلاصہ آپ نے لکھنا ہے۔ یہ 2 کہانیاں دی گئی ہیں، ان میں سے کسی ایک کا میجر شبیر شریف شہید اور خواتین کا احترام اور مقام۔ اس کے بعد سوال نمبر 44 ہے اپنے دوست کے نام امتحان میں کامیابی کی مبارکباد کے لیے خط لکھیں یا جیسا کرو گے ویسا بھرو گے کے عنوان پر ایک کہانی لکھنی ہے 10 نمبر کی۔ اس کے بعد یہ آخری سوال ہے سوال نمبر 45 کسی ایک موضوع پر کم از کم 200 الفاظ پر مشتمل مضمون تحریر کریں، یہ بھی 10 نمبر کا ہے۔ وقت کی پابندی یا علم کے فائدے، ان دونوں میں سے آپ نے کسی ایک پر مضمون لکھنا ہے۔ جی اسٹوڈنٹ یہ تو تھا آپ کا اردو کا ماڈل پیپر۔ اگر آپ باقی سبجیکٹ کے ماڈل پیپر بھی چاہتے ہیں تو آپ میرے چینل کو سبسکرائب کر لیں، اور ویڈیو اگر آپ کے لیے فائدہ مند ثابت ہوئی ہے تو ویڈیو کو ضرور لائک کریں اور اپنے دوستوں کے ساتھ شیئر کریں تاکہ دوسروں کا بھی فائدہ ہو۔ اللہ حافظ۔